स्वागत बा रउआ लोग इनके आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर लिया भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले रउआ लोग इनके बता दी कि रउआ लोग अगर अभी तक हमनी के चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर लिए। आप सब खातिर रोज हम ऐसा वीडियो लेके आवत रहब। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के खलनायक व अभिनेता अयाज खान की ओर से, जिनकर की आज जन्मदिन बा। आप सभी चाहें तो कमेंट बॉक्स में जाके जन्मदिन के बधाई दे सकीले। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह की ओर से, जिनकर गाना कैसे हिली मोर खटिया फुल वीडियो सॉन्ग CIC पिक्चर्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके देख सकीले। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से, जिनकर फिल्म सैया सुपरस्टार के एगो गाना चमकेलू शीशा जैसा फुल वीडियो सॉन्ग एंटरटेन म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 100 मिलियन यानी 10 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा। और अब ई गाना भी 100 मिलियन के क्लब में शामिल हो गइल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकीले। तो कमेंट बॉक्स में बताएं कि आप सभी के ई खबर कैसन लागल। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के मेगा स्टार रवि किशन की ओर से, जिनकर फिल्म आंदोलन फुल मूवी टीम फिल्म्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। तो कमेंट बॉक्स में बताएं कि आप सभी के ई खबर कैसन लागल। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू की ओर से, जिनकर फिल्म राज तिलक के एगो गाना जब समैया नचावे भैया फुल वीडियो सॉन्ग एंटरटेन म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता व गायक गुंजन सिंह की ओर से, जिनकर गाना वीजा है क्या फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 2.6 मिलियन यानी 26 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके वो गाना के देख सकीले। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी जादव के ओर से, जिनकर गाना ए पिया हाथवा चलाइल फुल ऑडियो सॉन्ग टीम फिल्म्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना का गारंटी व फुल वीडियो सॉन्ग अंतरा सिंह प्रियंका ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 1 मिलियन यानी 10 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। तो आज के वीडियो में बस इतना ही। मिलल जाई अगला वीडियो में, तब तक खातिर प्रणाम।